तो संगवारी हो, हमन ह तुलसी माता के विवाह करवात हन। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, आज जेठौनी एकादशी हरे, तो जेठौनी एकादशी के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। तो मैं अभी पूजा के तैयारी करत हूँ संगवारी हो, तुलसी माता ला साड़ी पहिनावत हूँ, तो अभी मौली धागा ल बांधत हूँ। अउ मैं हा मतलब कैसे साड़ी वाड़ी पहिनाहूँ, कैसे तैयारी करूँ पूजा के, आप मन ला पूरा देखे ल मिलही। पूजा के तैयारी के साथ साथ पूरा वीडियो, मतलब मैं पूजा कैसे करत हूँ, वो भी आप मन ला देखे ल मिलही। बनो रहो मोर वीडियो में आखिरी तक। तो सबले पहली मैं हा मौली धागा ला बांधत हूँ, साड़ी पहिनाहूँ ना, तेकर सेती। तो साड़ी पहिनाए बर पहली मौली धागा ला यहाँ से बांधत हूँ। ये देखो संगवारी हो। मौली धागा म बांध के पहिनाहूँ करके करत रहे हूँ संगवारी हो। तो एकर बाद फिर मैं रंगोली भी बनाए हूँ, रंगोली बनात रहे हूँ, ऐसी सिंपल से बनात रहे हूँ संगवारी हो। रंगोली ला बन गे रहिस हे, थोड़ा सी लास्ट लास्ट में ही शूटिंग करे हूँ मैं हा। बनात रहे हूँ, शाम भी हो गे रहिस हे, पूजा पाठ भी करना रहिस हे। और फिर एकर बाद पूजा के तैयारी करे हूँ, पूरा जो सामान रहिस पूजा पाठ के तेन ला मतलब पूरा रखे हूँ। छत में पूजा करना रहिस त छत में भी लेके गे हन हमन हा सामान मन ला। तो एकर बाद में हा फिर मतलब साड़ी पहिनात पहिनात नीचे चल दे रहे संगवारी हो, रंगोली बनाना है करके। फिर ओकर बाद ये देखो साड़ी पहिनाना चालू कर दे रहे मैं हा। साड़ी पहिनात हो तुलसी माता ला, इसने अलवा जलवा बनाए पहिनाए रहे हो संगवारी हो, सिंपल से। थोड़ा सा पिन भी लगाए रहे हो मैं, ताकि फिनिशिंग से बनी, ऐसे करके पिन भी लगा दे रहे हो। फिर ओकर बाद लास्ट में फिर से मौली धागा में बांधे हो, निकले मत करके। देखो संगवारी हो, मौली धागा में लास्ट में बांधे हो। तो संगवारी हो, तुलसी माता ला मैं हा साड़ी पहिना डरे हूँ, चूड़ी भी पहिना डरे हूँ, बाकी वो सिंगार के सामान करहूँ, चुनरी भी ओढ़ाहूँ। अभी तो इतने ही होहे संगवारी हो, अभी तुलसी माता पूरा सिंगार होही। बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। तो संगवारी हो, गन्ना ला भी बांध डरे हूँ मैं हा, ये देखो। फिर एकर बाद थोड़ा सजात रहेन, मतलब फूल उल चढ़ात रहेन संगवारी हो। फिर पूजा के मतलब पूजा करना चालू ही करत रहे हूँ। एकर बाद में हा दिया उआ सब ला जला डरे रहे हूँ, जल गे दिया मन हा। अब ये आम पत्ता ला मतलब दिया के नीचे रखबो हमन हा, रखत रहेन। रखतेच रहेन एकर बाद हमन हा। अउ आप मन ला मैं हा मतलब पूजा कैसे करथों तेन ला दिखात रहे हूँ संगवारी हो, दिखात हूँ। अउ ये देखो अभी तो मतलब गौरी गणेश भी रखा चुके हे। अउ तुलसी माता ला चुनरी भी ओढ़ा डरे हूँ। फिर एकर बाद में दिया जलाए हूँ, मतलब जो वही पास रहिस ना गन्ना, तेन पास जलात रहे हूँ, दिया ला रखत रहे हूँ। देखो संगवारी हो, रखत हूँ दिया ला बीच बीच में गन्ना के पास। बीच बीच में भी एक आध ठो रख देथों करके रखे हूँ, अच्छा दिखथे थोड़ा लाइटिंग। अउ ये देखो, फिर ओकर बाद सिंदूर, टिकली, चूड़ी सबो ला चढ़ाए हूँ। सिंगार के जो सामान होथे तेन मन ला, टीका लगाए हूँ, माला भी पहिना डरे रहे हूँ संगवारी हो। फूल के माला बनाए रहे हूँ, तिही ल पहिनाए हूँ। अउ विष्णु भगवान के भी पूजा करथे साथ में, मतलब फोटो देथे ना, मतलब जेठौनी एकादशी में ये वाले फोटो भी पूजा करना जरूरी रहिथे। तो जेठौनी एकादशी में ना संगवारी हो, और जो भाजी वाजी भी देथे, तो उहू मन ला चढ़ाना जरूरी रहिथे, ओला भी चढ़ाहूँ मैं हा। पहली सब ला पानी से मतलब छिड़क देथों करके, पानी से शुद्ध करत हों सब चीज ला। फिर गौरी गणेश में टीका लगात रहे हों। टीका लगा के फूल चढ़ाए हूँ। फिर ओकर बाद बारी बारी सबो के पूजा करत रहे हूँ। फिर एकर बाद एमन ला छुआए हूँ संगवारी हो, मतलब जो हूम देख रहिथे ना, ये तो मेन रहिथे। एमा का का रहिथे? सिंघाड़ा रहिथे, आंवला रहिथे, अउ कांदा रहिथे, अउ भाजी रहिथे संगवारी हो। कौन कौन से भाजी रहिथे तो याद नहीं आत मोला, लेकिन रहिथे अतना पूरा सामान, ओला चढ़ाना जरूरी रहिथे। फिर एकर बाद हमन ह आरती के तैयारी करत, नहीं, पहली हमन ह नारियल ला चढ़ाए हन। नारियल चढ़ाए के बाद फिर आरती के तैयारी करबो। नारियल ला भी मतलब छुआ के चढ़ा देव मैं ह। फिर आरती के तैयारी करत हन हमन ह, मतलब आरती के तैयारी हो गया, अब आरती करबो च हमन ह। मतलब आरती अब चालू हो चुके हे संगवारी हो, सब सिंगार के सामान मतलब पूरा हो चुके हे पूजा पाठ, तेकर सेती अब आरती ल करत रहेन हमन ह सब मिल के। आरती अभी चलतेच हे। फिर एकर बाद आरती करे के बाद ना संगवारी हो, सात फेरा घूमथे, चावल अउ फूल ल छिड़कथे मौली धागा पकड़ के। तो हमन ह सात फेरा घूमत रहे हन, मैं अउ मोर पति दोनों कोई जोड़ा में। शादी हो रहिथे त जोड़ा में भी घूम लेथे, जरूरी नहीं है जोड़ा में घूमना। अगर मतलब पति कहीं बाहर गे हे, वो नहीं है, त अकेला भी घूम सकथो आप मन ह। तो अब हमर रिहिस हे, मतलब मोर पति रिहिस घर में, तो तेकर सेती मैं जोड़ा में घूमे हूँ। दोनों कोई घूमत रहे हन जोड़ा में। अब सबके पूजा पाठ करे के नियम अलग-अलग होथे, तो मैं ऐसी करत हूँ। अउ आप मन ला मोर पूजा पाठ कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। फिर एकर बाद लास्ट में मैं ओला बांधे हूँ, जो शुरू में बांधे रहे हूँ वही धागा से बांधे हूँ लास्ट में भी। ये देखो, बांध डरे हूँ। फिर एकर बाद लास्ट में फिर हूम दे हूँ। सिंघाड़ा बनाए रहे हूँ ना संगवारी हो, सिंघाड़ा के हलवा अच्छा लगथे, सिंघाड़ा के हलवा, तही ला हूम दे हूँ, वही ल दे हूँ हूम। तो हूम देबे ता, तो मतलब हूम दे के ना, जो ये वाले रहिथे ना, ओला देना जरूरी रहिथे, पानी उछार के देथे हूम ला। हूम भी देवा गे संगवारी हो। अब पूरा पूजा पाठ पूरा कंप्लीट हो चुके हे। एकर बाद में लास्ट में पाँव परे हूँ भगवान के। फिर ओकर बाद हमन ह लास्ट में आगी जलाए हन संगवारी हो। एकर बाद ठंडी आ जाथे, तो ठंडी में आगी तापे बर ए वाले नियम रहिथे, कोई भी मतलब पर्रा हो चाहे टुकनी, कुछ भी जलाथे। तो संगवारी हो, आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन अगला वीडियो में। तो एकर साथ में वीडियो ला आखिरी करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।